बाळू महाराजेन द्यायचा आपण। ए, महाराज कोण द्या? हा, म लाटी राऊंड लुचू। मग कोण बोलायला बस? कोण कोण? मग कोण बोलायला? आणि कोणी तुझी नाही टेकडी आणखी टायर आरो करता तयारी। मग तारी जे मजा, तू चालन आरो छे नी, मग कोण दे द्याळो? तू चालन आरो छे नी, मग कोण दे द्याळो? तार उत्तर म दुचू। तू मार उत्तर द या मत द, मन काही लेणं देणं छेनी वातेरो। मग पण तार बचे नी, तार उत्तर द मत द, मग बोल, लाल मार नंबर। मग बोले, मग बोले द्यावा कोणी? अरे अजिबात चाले, मा भातीर विषय खंड। मग बोले, मग बोले आवा कोणी भाई? मग बोले आवा कोणी? मग कोणी बोले आवा? हो, हो। जगद्गुरु सेवालाल भगवान की। तोन तो हाक मारू रे आजो सेवा हो। मारी गावणियारी लो जार कार। तोन तो हाक मारू रे शंकर सेवा। मारी बेटेवाळेरी लो जार। तोन तो हाक मारू रे जन्मेवाळो। मारे सुते जेरी नींद। खरो कराच, खोटो कराच, साम सेवा। म्हणजे रोजेन पौराल। ओ, हो। काय? विषय का नाही तो अर्जुन वाते गंती। हा, बरोबर। पहिलीची विषय जे मांडणी हे मिलेच। हा नी। महाभारत प्रस्ताव। शाबास। पण तुम्हाला पहिलीचीच केलं लागतो। तू ई विषयला मत, ई विषय म्हणा आहे नाही करता नाही। हा, बरं। पण तो म्हणा जमरो करता आणि तू किमेन किमेन धाटे जाळूची। तो सीधो रस्ता चालतो कोणी आरो करता नाही। करता आणि मग बचो। काय? दादा। बोल। ए सजन नक्की करला हरे शिवरा तारो मातेरो। सजन नक्की करला हरे। ए सजन मिठो बोलला हरे शिवरा तारो। सजन नक्की करला हरे। ए पाच तत्वेरो भिया तारो ई घर। ए घर भिया लागतो नजर। सजन मिठो वागला हरे। सजन मिठो बोलला हरे। ए पाच तत्वेरो भिया तारो ई घर। घर भिया लागतो नजर। सजन मिठो वागला हरे। सजन नक्की करला हरे। मग का केरचो की तू आता आता आणि उत्तर द। हा। कारण की मग क्या होय, तू मंडोधरी छोरीच। शाबास। बरोबर। हा नी। पण शेखर महाराज के मेरे तो ई मंडोधरी बी छोरी छेनी। हा नी। पण मग आता आता आणि क्या होय, तू जनक राजा छोरीच। हा नी। शेखर वो के मेरे की जनक राजा बी छोरी छेनी। हा नी। पण मग कुचो, ई विषय मन जमरोच कोनी, कारण की जमे कोनी नेमचो, बरोबर? हा। पण केरी छोरीच। हा। ई रमेश महाराज असते। बरोबर, केन तो जाणू लागे। केन तो जाणू, मग केरी नो, मंडोधरी छोरीच। पण मार चुकीचं नाही, बरोबर? पण तू केमिल जी वर छोरी छेनी। मग केरी नो जनक राजा छोरीच। पण मार चुकीचं नाही, तू केमिल जी वर छोरी छेनी। हा। बरोबर छे कोनी? खरोखर छे कोनी? खरीच आहे। पण मार केदी नो। हा। पण मार जर चुकी रे, पण जी रमेश महाराज आता ताणी तने वर उत्तर दे, वर उत्तर। मार जर खोटी आहे, अरे। मा वाते चालतो नी बरोबर। हा। महाभारत ज्ञान छेनी। छ। वो गीता छेई नी? छ। ओर सारू अवतार कृष्ण भगवान लीधो कोनी? जशी आहे तशीच गीतारो ज्ञान। लीधो कोनी अवतार? लीधो। बरोबर। हा बर। पचा? हा। रामायणेम राम अवतार लीधो कोनी? लीधो। वो ज्ञान छेई नी? छ। परशुरामेम परशुराम अवतार लीधो कोनी? लीधो। छ। वो ज्ञान छेई नी? छ। पण तू महाभारत विषय छोडतानी, पांडव प्रताप विषय छोडतानी। हा। तू विषय कोणसो काढरो छे? रामायण। हा? रामायण, रामायण। रामायण? हा। पण तू रामायण चालतो, पहिलीशी रामायण चाले लागतो। हा नी। बरोबर छे, बोल दादा। तू पेलीशी चाले लागतो। करतानी मत जो। काई? ये वागेन तो वागज कर। ये वागेन लोक। काई लोणी अन मामा केरे छोरे। ये तो वाया माऊ राजा। काय दुनिया में दिले रे सारे। हो, हो, वागेन लोक वाग कच। नागेन लोक नाग कच। नागेन लोक नाग कच दादा। पण लोळ्यान मामा कच। पण लोळ्यान मामा केवच। वो काई आपणे वायाम थोडी उभो रच। वो काई वायाम उभो रेवच। कोनी। केरी रुमाल पकडो काई? काय? नोळ्या केरी रुमाल। आणि मन केवच महाभारतेम काई पडोच। तो महाभारतेम तीन सदरे कोनी द्यावं, तो डायरेक्ट संपाना किंवा रमेश महाराज। हा। पण तो वातच कोनी कळरी तो काई करा। शाबास। तार तार निर्माण केरोची कोनी, नुसतं मारे पर ढोलरीची आसो हेगो, वसो हेगो, ई हेगो, ऊ हेगो। बरोबर छे कोनी? हा? हा नी। तार तार मार बी इज्जत खाडूची। हा। कामा विषय बरोबर, विषय कोण चालू? तीन राऊंड महाभारती लालारच काढू। बरोबर छे? छ कोनी? हा नी। पण मग पेलीशी प्रस्ताव मांडतो। आयन एक वाटचं, जायन पाच वाटचं। तू वाटे मन उत्तर वर दिनो कोनी, पण वो विषय तो मन खंडित करणं पडे नी। हा नी। तो वो विषय कोण जमा, तो विषय का पकडन चालू मग? मग एकलो ठोकठोक करू गे? बरोबर सर। डोकरी डोकराची पाचे सुते रे। बरोबर। हा बा। सुते हे तो सुते हे। हा नी। हा, होता ताणी एक कतरा वरतून भूक दिनो। हा बा। भूको तो भूको। हा। अरे गली माई जेको भुकतो भुकतो केव, भुकतो भुकतो। केव तो केव। हा नी। दुसरो कतरा सापडो वन दुसरो भ्या तू का भूको? जना ऊ वन केरो, ऊ म भूको करतानी। तू भूको करो, म भी भूको। तू भूको करतानी म भूको। हा, पण तू वन केन लागो। काई? वतीची धाटे। हा। एक जेको निमेर गली लिदे, आणि एक जेको निमेर गली लिदो। हा। आणि निमेर गली भुकतो भुकतो ऊ गयो। बटेर गोळा कर दिलो। जना वन केरो तू का भूको? हा, परती भुकते आरे जा। जना ऊ केरो भ्या तू भूको करतानी म भूको। हा, दोई भुके। पण हानू नुसतं रातभर भूक भूकच करू करा काय आपण? हा। करतानी मग चू। काई? ये वागेन तो वाग जगत। ये नागेन तो नाग जगत। गाई लोळियान मामा केरे छोरे। तोरे वाया। गाई दुनिया। तो गाऊ जगत। तो दाई जगत। काई दारुण माल केरे छोरे वागेन तो। ये नागेन तो नाग। काई दारुण माल केरे छोरे। तो काई दुनिया वेडी। दादा। काई? मग काई भजन बोलू तू? बोल। जर घी काढे रे। हा बा। वर पहिला काई करणं पडतं? दुधेन नसाणं लागायचं। दुधेन तपाणू लागायचं। आणि वर नाही जेको मंथन म्हणत तरी। हाच। वर मंथन करणो पडच। हा, माई मुरण नाकन दही बनाणो पडच। वो मुरण नाकतानी वर दही बनाच। हा, आची बात, दुधेन खाटो पडच बनाणो लागच। वन खाटो बनाणो लागच। पण झेणी घालन हलावच ना। वर झेणी घालन हलावणो लागच। हा। वर मंथन करे पर वर म्हणजे तपाणो लागच। वराळी घालतानी पण म्हणजे लुणीन तपाणो पडच। आणि पच जेको वर घी तयार होच, घी तयार। हे। शास्त्र वाचणो लागच रमेश महाराज। आणि पच पुस्तक लावणो पडच। वो माई देखणो पडच। हा, काम छोडणो, लेन बेटणो पडच। पण लेन बेटणो पडच। हा, आपण काम करत हेंडतान करत कोण वाचन? जना एक खेळ जमाचा। हा नी। तानी नकली ज्ञानेरो खेळ जमीनी। मग कोनी केरो तार नाम नकली छ तानी ताना। कोनी को? पण तू विषय नकली करो, विषय नकली। केरो। तानी के हे तो दादा। काई? लिखने वाला लिख चुका है और कलम प्रभु के हाथ। हे मन क्या? काई तार हाते काई छेनी। तारी खुटी जेको सेला माई रे जाय, सेला माई। आपण दुरेर पामणिया। आपण दुरेर पामणिया। एक झडप। ए आपण दुरेर पामणिया। आपण दुरेर पामणिया, पटेल नाही। हो, हो, आपण दुरेर पामणिया। पखेरू नाही वड जाया। ये पखेरू नाही जसो ई डोकरा बापू चलेगो। एक दिन आपणेन भी जाणू छे। एक दिन भी आपणेन जरूर जाणू छे, जरूर। जाणू छे। आपण दुरेर पामणिया, पखेरू नाही वड जाया। आपण दुरेर पामणिया, पखेरू नाही वड जाया। ए तीन गुणेरो भिया तारो ई ध्यान। ए मोको मळो भिया कर रे भजन। राम नामेर नाम भिया जप रे भिया। आपण दुरेर पामणिया। दादा, काई? जेन भगवान ई शब्द वर्ड केस। हा बा। भ ग वा अ न। हा, भगवान। भगवान। शाबास। भ म्हणजे भूमी। हा नी। म्हणजे धरती। हा। आपणे। वा म्हणजे वायू। हा बा। भ, ग म्हणजे गगन। हा नी। आकाश। आपणे। हा बा। भ ग वा। वा म्हणजे वायू। शाबास। हे हवारो तत्व। हा। आपणे। भगवा आ, आ म्हणजे अग्नी। शाबास। ई तत्व आपणेम छे। आ न म्हणजे नीळ, जेन पाणी केवची, ई तत्व बी आपणेम छे। ये तत्वेन ई भगवानेन आपणे देख्या। आणि जना आपणो काईतरी उद्धार हे जाय, उद्धार। हे जाय। कारण संत के म्हणजे याडी बापेशी मोठो छेनी देव रे दिवाना। हाव, का गफलतेम बेटो? कहा गफलतेम बेटो? हा नी। मातृभव पितृभव। हा भाई। एनुसी जगे मोठी छेनी देव, मोठी छेनी। देव। 101 छोरा केन लगो रे याडीन। हा। के मन या। काई? तारो उपकारेरो फेड करेरो छे, फेड। अरे हो। याडी केन लगी दादा। काई? हे जगे माई जर कोई हा, बेटा, अबे लोक पेदा कोनी हेचे। आपणे ये याडी बापेर उपकार करे, उपकार फेड करेवाळे जगे माई पेदा कोनी हे मिले, पेदा कोनी। हे मिले। ए नानक्या पणे म कीदो बेटा, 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 मोटो हेगो बेटा। ए नानक्या पणे म कीदो बेटा, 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 मोटो हेगो बेटा। ओ, नानक्या पणे म कीदो बेटा, बेटा। पण मोटो हेगो बेटा जना काढो सोटा। मोटो हेगो बेटा जना। काढो सोटा। वो काढो सोटा, काढो। सोटा। छोरा, याडी तो छोरान के दिनी। काई? ये सृष्टीम तू याडी बापेर फेड, उपकार फेड करेवाळो छेनी। पण पिसावाळो छोरा का फेड दूचू। फेड दूचू। हा, कतरा काई खर्चो लग जावनी। पण याडी किनी हो ना। ए बेटा। बेटा, तोन मारे गोदे माई जर तोन एक रात, एक रात सोणू लागी। तोन जर उपकारेरो फेड करेर हे। हा भाई। तो मारे गोदे माई तोन एक रात जेको सोणू लागे, सोणू। लागे। वाजे। याडी उठी। याडी उठी। ए बेटा। ए बेटा। एक लोटा पाणी ला। मन तरस लगरी छ, एक लोटा पाणी भरन ला, पाणी भरन। बेटा पाणी भरन लायो। हा, बडे हुसेती। याडी आधो पिलदी। आणि आधो वसाडे रेडी। आधो देखो गोदडी पर रेड दिनी, गोदडी पर। रेड। दुसरी सावा याडी केनी। हानी। बेटा। वजी ला। हे बेटा। काई? मन तरस लगरी छ, एक लोटा पाणी भरन ला, पाणी भरन। लाओ रे। याडी म्हणजे आधो पीदी। आणि आधो म्हणजे छोरा हेट रेड दिनी। वो छोरा हेट रेड दिनी, छोरा हेट। रेड दिनी। फक्त तीज मना मग याडी। हा, छोरा हारगो। छोरा हारगो। गोदडी गिल्ली हेगी। गोदडी गिल्ली हेगी। गोटायो गोदडी हेट सोगो। छोरा रीस आवगी। हा। गोटाय तो गोटाय गोदडी। हा। एक लोटा जे को याडी मार दिनो। माथे मध्ये खपका दिनो। लोई लगवान कर दिनो। ई कुठचो उपकार तारो। पच वन याडी केनी, याडी। केरी छ। तो हलका येतो दिना कतरी पत्ती भिंजायो। हा, वर गणती छेनी। वर गणती छेनी। हा। आणि आज तू मोठो हेगो, म फक्त दी लोटा पाणी मांगी। आणि पाणी तार हेट रेडी। वतरा तरसी मारो के पुरो कोनी कीदो, पुरो कोनी कीदो। ए नाक्या पण म कीदो बेटा, बेटा, बना मोटो हेगो बेटा, तारो तोड़ा। नाक्या पण म कीदो बेटा, बेटा, बना मोटो हेगो बेटा, तारो तोड़ा। ए, नवा मिना नवा दन वन पेटे मामा काई। ए, नवा नारी रो वन दूध पराई। पच लीदो बिया कीदो याडी दी तोड़ा, बजा मोटो हेगो। नाक्या प्रेम कीदो बेटा, बेटा, बजा मोटो हेगो। दादा, काई? मग हे तुझे धोये छे ने? कोनी। पण मार एक केणु पडच। काई? ते शास्त्र केलं तुझे आपण। हा बा। बेटा हेतो। हानी। भीष्म पितामह। खरो का? बरोबर। हानी। बेटा हेतो। हा बा। परशुराम। सेवा खरो का? बरोबर। हा। ओसो बेटा चावचा। बापेर बात मानो, याडी मुंडी काटेवाळो। याडी मुंडी काटेवाळो। काटच नाको। कतानी ओसो बेटा चावचा। हा बा। परिवार देखो, उद्धार है, उद्धार। हे। अरे बेटा कुण हेतो? कोण? याडी बापेर वाया लगायो मार बेटा रे। लगायो मारो बेटा रे, बेटा रे, ओ कुमारो रे। ओ, याडी बापेर वाया लगायो मार बेटा रे। बेटा रे गो कुमारो। सत्यवती आणि शांतनु राजा। हा भाई। ई कुण? हस्तिनापुरेरो राजा। हा भाई। एनो वाया लगायो। हानी। आणि वो बेटा जेको कुवारो रे, कुवारो। वन केवच वीर, वन केवच जवान। हानी। आणि वन केवच लाल, वन केवच। कतानी आगे चलत है गोली। पीछे होत है आवाज। पीछे होत है आवाज। हावनी। कतानी वो देशभक्त हेगे। हाव। जेन भगत सिंग केवच। काई? जेन शिवाजी छत्रपती केवच। हाव। कतानी वो देशभक्त हेगे। हानी। आणि हिंदू धर्म जेको लाज रकाड गे लाज। बता। देश सारू नौजवान लड़गे रे, लड़गे, लड़गे रे, लड़गे, लड़गे रे। ए, देश सारू नौजवान लड़गे रे, लड़गे, लड़गे रे। देश सारू नौजवान लड़गे रे, ए, देश सारू लड़ो भगत सिंग। ए, फाशी पर चढ़गो तेरे अंग। हिंदू धर्मेरी लाज रखाड़ गे रे। ओ, धन्य मानुचु भियाऊ सकाराम पवारेना। 51री भेट दिनो भियाऊ, हे वचना भजना। शाबास। धन्य मानू छू नाना रे। आशीर्वाद देदो तम मन रे। हो, हो, काई? दादा। हा बा। विषय महाराज चालो कोनी? हा नी। बरोबर छ। हा। किम किम घाल दिनो। हा नी। आपण मोड काही लगो कोनी। आप लाईने लगेता। लाईने आपण लगावूची। हा नी। दमचा। शाबास। अजून काय आपल्याकडे मालमत्ता बाकीच। वा रे वा। पण एक कुंचू बी काहीतरी पकडन चाल बा, मारी। Hello, hello, my बोल। बरोबर छ कोनी? हा नी। आपण म्हणजे 7 वाजेला भजन करा सकाळी। हा बा। पण एक विषय कुंचू बी पकडन चाल। शाबास। पण महाराज आता उत्तर दिनी नो। काई? म किनो मंदोदरी छोरा सीता छ। हा। म किनो दशरथ राजा छोरा छोरी सीता छ। हा। म किनो जनक राजा छोरी सीता छ। हा। ये तिन्ही नाम ये तीन। पण ये चुकीरू केमेलो छ। केरो केमेलो छ। हा। आवर उत्तर काही आवच। हा। आपण ही देखेच कारण की वर कधी शिकेच। बरोबर छ। हा। करतानी केव छ? काई? अरे, अरे, सेवा भाया, अरे, अरे, सेवा भाया। तारी रे जमाने पर जाया। भाया तूने